और सिरमली वे नी। अरे। उणो रंग केड़ो वे? लाल। लाल। अरे। सिरमी एक दिन होने ने कह्यो। खमा। के तू होळमो होनो है। अरे। होने रो रंग वे केड़ो? पीळो रोळ। अरे। के तू पीळो रोळ है। खमा। पण सिरमी के मारी ओढ़ थारूं वे कोनी। मैं केड़ी लाल हूँ। अरे। उणे होने के तू लाल तो है। अरे। लेकिन थारो मुंडो काळो है, काळो। सिरमी रो मुंडो काळो वे। अरे। अन वा सिरमी के। खमा। सिरमी के सुण सोना तू बातों तणा विवेक। विवेक। तू है सोनो सोळमो पण रंग मारो देख। उण टाइम वा सिरमी के काळो मुंडो तो जदे होयो। अरे। के कदे होयो? हां। के कोई नीस रे हाथे तुली। अरे। जणो मारो काळो मुंडो वियो। अब होने रे हाथे सिरमी तुले, होने नीस के री को आवे। हाँ, री आवे डबल। वा के, "हे राती लाल वन में रहती, लाल हमारो रंग।" रंग। अरे काळो मुंडो जदे होयो, मैं तुली नीस के संग। नीस रो कह्यो होनो के काळे मुंह री सिरमली, मासूं मत कर अड़िया। अड़िया। अरे थारी मारी खबर पड़े अग्नि में दे पड़िया। भाई दिन पर थारी मारी हमार ठा पड़ जावे। हाँ, पारख हो जाई। होनो आग में जाई। अरे। जणो एकदम ताजो बणे। हाँ, उजळो। उजळो भाई। अरे। ताजो भाई। खमा। और है सिरमी, भाई दिन पड़ते ही सिपटी भर री रेत राख ही नी मिले। मिले कोनी। तो ये होने ने धैर्य नी होयो। अरे। और होनो गयो मोती कने जान रोवण लागो। अरे। सोनो जाय पुकारियो, मोती आगळ रोय। रोय। अरे काळे मुंह री सिरमली, वैण कया जो ओ। मोय। अरे। वैण के शब्दों ने। खमा। मने हळका शब्द कया। अरे। वो मोती के तू इतो डीपी में लोड क्यों ले? हाँ, क्यों ले? होनो कटी खेतर में बाण्यो उगे कोनी। और खेजड़ियों माथे कटी मोती टरता दीठा कोनी। अठे उठे खोखा लागे, होंगरियों आवे। अरे। उठे मोती लागे कोनी। होनो बायो न नीपजे, मोती फळे न डाळ। डाळ। अरे रूप उदारो नहीं मिले, आ भूली फिरे गेवर। तो ये होने ने धैर्य नी होयो, जणो पाछो मोती केवण लागो। अरे। सीसो सोनो सुघड़ नर। अरे। ऐ सीसो सोनो सुघड़ नर, ए मधुरा ही बोलंत। अरे। अरे कौनसी कुत्ती कबार जा, ए कर लाग्यो कुकंद। सीसो वजनदार वे। अरे। आंगणे रे माथे फर्श माथे पटक जो मीठो बोली। बोली। अन होनो वे वोई मीठो बोली। वजनदार वे। अरे। और वजनदार चीज हमेशा मीठी बोले। मीठी बोले। का सुघड़ आदमी वे। अरे। गुरुमुखी आदमी वे। खमा। वो हमेशा मीठो बोली। बीजो नुगरो तो हमेशा डोडो बोली। डोडो बोली। अरे। अन का कोंसी रो बर्तन वे। खमा। बेते टल्लो परो लागे, खासी देर भन्नाट बंद रे कोनी। अन का कुतकी वे। अरे। अन बेते धोतिये रो पल्लो परो लागे, आऊ, आऊ, आधो घंटो करती रे। आऊ। अन का कबार जा लुगाई वे तो हैंग दिन टन टन करती रही। सीसो सोनो सुघड़ नर ए मधुरा ही बोलंत। बोलंत। अरे कौनसी कुत्ती कबार जा, ए कर लाग्यो कुकंद। के बड़ो बड़ाई नहीं करे, पछे बड़ा न बोले बोल। बोल। अरे हीरा मुख से कब कहे, लाख हमारा मोल। जणो है महादेव रो वाद्य यंत्र है। अरे। कई? डमरू। वो हंक के, खमा। के मारो दुख होणो, मारे कितो टेंशन। अरे। असल दालीदर नाम मारो, फूंक दिया सूं सांट पड़े। अरे। अरे बाप को पाणी कोई नी पीवे, बहन मारी घर घर फरे। दालीदरूं दालीदर नाम है दुनिया में हंक रो। अरे। अब कौन कौन केड़ो हंक वे जड़ो। हाँ। पण लेकिन हंक में ताकत इतनी है। अरे। शंख री आवाज जावे नी। खमा। इतरी बो गांव में कोई भूत, प्रेत, दुख नेड़ो नी रिया करे। अरे। जितनी बो शंख री आवाज जावे। खमा। और शंख बाजे जणो तीन लोक रा देवता राजी वे। राजी वे। हेम सुतापति कर धर्यो, दधि सुत करी पुकार। पुकार। और देव सभा रीझत भई, संत जन करो विचार। हेमाजल री लड़की पार्वती जी। अने पार्वती रा पति भगवान महादेव। और कर नाम हाथ रो। और दध नाम समुद्र रो। और समुद्र रो बेटो मोती। हंक। अरे। हेम सुतापति कर धर्यो, दधि सुत करी पुकार। पुकार। और देव सभा रीझत भई, संत जन करो विचार। कि पेट फटे दालदर नाम। अरे। आप हंक ने देखजो, बिसाळू है, पांच आंगली वाला निशान है। अरे। मुंडो भमियोड़ो है। खमा। अन मो पेट में गोंठो है। हाँ, घणी। का तो कपटी आदमी वे, उणने पेट में गोंठो घणी वे। अरे। अन का हंक रे गोंठो घणी। अरे। जणो हंक री बहन है कुण? सीप। अरे। वा सीप हंक ने कहे के अपने समुद्र जैड़ा बाप। बाप। लक्ष्मी जैड़ी बहन। बहन। चंद्रमा जैड़ा भाई। भाई। एड़ो परिवार मोटो है। हाँ। अन थारे कहने दुखूं गोंठों पड़ी। अरे। सीप कहे सुन शंख सहोदर, का दुख तेरे गंठ पड़ी। पड़ी। सिंधु पिता भिड़ मुक्ता, चंद्र कला एक जोत सही है। सही है। अरे वा लक्ष्मी बड़ भगनी, निवास करे एक घड़ी है। घड़ी है। सीप कहे सुन शंख सहोदर, का दुख तेरे गंठ पड़ी है। हंक के वो परिवार मोटा मोटा है, जके रो ही टेंशन। हाँ। समुद्र बाप है। अरे। पण मंथन कियो खारो। जेर बण गयो। सीढ़ियों ही सांस नहीं भरे, इण बात रो मने बहुत ही दुख है। और चंद्रमा भाई है। अरे। कोई रो भाई तो छोटे हूँ मोटो वे। अन ओ भाई मोटे हूँ छोटो वे। इण बात रो टेंशन है। अरे। लक्ष्मी बहन है। खमा। मने घणी ठा, एक घड़ी किने घिरे परी जावे ने। हाँ। तो पो बारा कर दे। हाँ, न्याल कर दे। न्याल। अरे। रिपाइंद्री में किने प्लॉट आयो तो करोड़ रुपया। हाँ, हाँ, हाँ। पण आ जगह, एक जगह रे कोई। हाँ, आगी पासी फरे घणी है। फरे घणी है। अरे। तात को नीर कोई नी पीवत, भ्रात को बींद देख दुख सही है। सही है। चंद्रकला दृष्ट लोट लऊ, आ लक्ष्मी बड़ भगणी रोकी न रे एक घड़ी है। घड़ी है। शंख कहे सुण सीप सहोदर, या दुख मेरे गंठ पड़ी है। सहोदर के भाई ने। अरे। जणो के वो शंख के। खमा। असल दालीदर नाम म्हारो, फूंक दिया सूं सांट पड़े। अरे। बाप को पाणी कोई नी पीवे, बैन म्हारी घर घर फरे। कालों के महाकाल केवा, वो देवों में महादेवा। देवा। मोय पूळो मोय जाळ घणेरो, घर रो न्याव कुण करे? महाकाल। अरे। जिकरो ज्योतिर्लिंग है उज्जैन में। खमा। और कविजन लिखियो भी है। अरे। अकाल मृत्यु जो मरे काम करे चांडाल का। अरे। नहीं, अकाल मृत्यु जो मरे काम करे चांडाल का। अरे। अरे काल उसका क्या बिगाड़े, कोई भक्त है महाकाल का। अरे। महाकाल महादेव ने के। खमा। जो महादेव रे अर्धांगिनी है कुण? पार्वती। अरे। पार्वती जी के म्हारे कितो टेंशन है वो देखो कर। अरे। 11 मुंडा बाप बेटे।